राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं दसा माता री 10वीं बात कहूँ। तो सा, आ बात आप जरूर हुणजो और हमें मैं 10वीं बात हरू करूँ। एक गांव रे में एक देरोणी जेठोणी रेवती, ने वे कदे ही कोई बरत के भगवान री पूजा के करती कोनी। यूं करतो करतो कई के एक दिन और बादी बुझगो, बादी बुझगो जको पहली री टाइम में कई है बादी, हमें तो कोई बादी ओटे न कोई बात न, पहली बादी ओढ़ता पुराने जमाने में। तो उण दिन देरोणी जेठोणी रे बादी बुझगो। जण कयो के जा भाई के बादी लेन आ पाड़ोसी उठो। तो वा देरोणी बादी लेवण गी, बादी लेवण गी, धके गी, वे तो आप दसा माता री बातों हुणे ने पूजा करे। जण कयो बादी घालो, जण के बादी कुण घाले के मैं तो आज दसा माता री बातों हुणो के नी बादी बाळियो। जण वा दूजे घर गी, तीजे घर गी, हगळे ही फिरी, बादी हाथे आयो कोनी। घरे जान जेठोणी ने कयो के आज तो बादी सोमरा हाथे आई के बादी नी हाथे आवे, हेंगी दसा माता री पूजा करे न बातों हुणे। तो के वाह भाई ठीक है, ओपर ही आज बरत हो जाई। यूं करन वा जेठोणी पाड़ोसियां उठ गी, दे पार होई। पाड़ोसी उठ गी जण कयो भाई के थे बातों हुणो, बातों केवो, इणो कई हेवे। जण पाड़ोसण हेंग उने आपरे खने बणा ने उने हेंग हमजाई। तो के दसा माता री 9 दिन बातों हुणो, 10वें दिन व्रत करो न पीपल हेठ पूजा करो और दसा माता मनोकामना पूरी करे और हेंग इंछा पूर्ण करे। तो थोरे ही कोई मनोकामना भाई के मोरे आ इंछा पूरी करो न थे डोरा लेवो तो थोरी मनोकामना पूरी हेवे। जण वा कयो भाई मोरे पेट मंडे कोनी, और मने दसा माता देरोणी जेठोणी ने मने भले हीरका दे दे बेटा, तो मैं के दसा माता रा आज ही डोरा लेवां। तो वा पाड़ोसण कयो थे ले लो, अन थोरे दसा माता मनोकामना पूरी करी। तो वा जेठोणी है जको बादी ले लियो, अने डोरा आपरे देरोणी जेठोणी रे लेन घरे आई। घरे आई ने घरे आन देरोणी ने कयो के ले के ओ बादी तो मूं ले आई, अन दसा माता रा डोरा लाई जको ओपे दसा माता री बात केवां, दसा माता री पूजा करां, ओपने ही दसा माता बेटा देई नमी नऊ, जको ओपरी मनोकामना पूरी होई। वा दोई देरोणी जेठोणी आपरे दसा माता री 9 दिन बात हुणी है, 10वें दिन पूजा करी है, अर बरोबर नमी नया और दोयों रे ही बेटा जलमिया। दसा माता तूठी, जको दोयों रे ही बेटा जलमिया। जण दोई राजी होई, दोई राजी होई नु और बोलमा करियोड़ी ही के भाई के मारे बेटा हो जाई जणो मैं हवागणों ने नेता देवां अने जिमावां। तो वा बेटा जलमगा, हमें भाई के आज हमें बा टाबरों रे बेटों रा नाम देराई, जण देरोणी कयो के ओपो कयो नी के बेटा जलमी जणो है जको सवागणों ने नेता न जिमावां, जण जेठोणी कयो पसे जिमा देवां, हाल कई मोड़ो हुयो है। अजे जड़ोला रा मोरत होई, बीजा होई, जड़ोला होई, जणो जिमा देवां। तो वा यूं करतो करतो थोड़ा दिन हुया के जड़ोला बड़ा करन ढूका, जण देरोणी कयो के लो जड़ोला बड़ा करन सवागणों ने कणो जिमावो। जेठोणी बोली, जिमा देऊं देरोणी, कई मोड़ो हुवे, अजे हगायां होई, ब्याह होई जणो जिमा दे। वा सा वाई टेम गी, जड़े हगायां होई, हगायां होई जण बड़े देरोणी कयो, तो जेठोणी कहे के पछे कर देवां के, वाई बात टाल दी। जणो सोरों रे हगायां होगी न पछे ब्याह मंडिया। ब्याह मंडिया जणो हावा आया, हावा आया जणो वा जेठोणी ने देरोणी कयो जेठोणी ने के हमें हावा आगा न ब्याह वेवे के हमें तो सवागणों ने नेता न जिमावो। के जेठोणी कहे के एड़ो कई मोड़ो है के पछे ही जिमा दे, परणीजण तो दे। जण देरोणी कयो के भाई मारे तो घरे आज लिगन आयो है, मैं तो आज ही सवागणो नेता देन जिमाऊं। तो देरोणी तो आपरे सवागणो ने नेता देन फूटरी जिमा दी है और जेठाणी जिमाई कोनी। वा यूं कन दोयों री हाथे जोन चढ़ी, हाथे जोन चढ़ी जको सा देरोणी रे तो वो बेटो एड़ो फूटरो थाटू एकदम खुशी खुशी परणीजन घर आयो, हीरो जड़ी बहू आई और हेंग बातों हावड़ होई। जेठोणी रे बेटो परणीजन गियो जको सा फेरों में बैठो, तीजो फेरो खाऊं ढूको न तीजे फेरे में दसा माता है जको उने उठा लियो के भाई के बोलमा करी जको टिलावे, देवता ने कोई टिलाईजे के पछे जिमाऊं, पछे जिमाऊं ने हमें परणीजन ढूको न जिमायो कोनी, वा तो दसा माता उने उठा लियो। उठा लेन गी परी रन बन में एक पीपळो, उठे ले जान पीपळ माथे बणा दियो। अर वा जोन कंवारी घरे आई। हमें हेंग केवे भाई के जोन कंवारी आई, अर इण किन्या में केड़ी के हेंग कही के आधो ब्याव व्योड़ी हूँ कुण ब्याव करी। इयो करतो करतो बा छोरी कह्यो के भाई मारे आधो ब्याव व्योड़ो है, जको मूं तो के मारे हारे जाऊं के, अठे कीकर रहूं के, ने आधो ब्याव व्योड़ी हूँ पाछो ब्याव ही कुण करी। तो वा तो हारियों रे हाथे हूँ रे, हारियों रे घरे गी परी, हारियों रे घरे गी परी ने एक दिन कई एक दशा माता रा दिन आया, उण दिनों रे में एक साधु आयो। साधु आयो जको कह्यो बायों भिक्षा करावो। जण वा how भिक्षा लेन गी, तो साधु बोल्यो कि नहीं बाई, थू आगी रे के थारो मुंडो कुण देखे, के तू तो पापणी है, बरत भोंगणी, थारे कनूं मैं भिक्षा नी लेऊं। वा सा, वा how Pasi हिरकी, जण वा बहू गी, वा बहू गी जण कहे के वा तो एकदम साधु रे पगों पड़ गई के साधु महाराज मने पूरी बात बतावो, मारे में आ बीतोड़ी है। जण साधु महाराज कह्यो के बेटा, के थारी how है जको पेट मणतो कोनी ने दशा माता ने बीनती करी, बोल में करी के सवागणों ने जिमाऊं ने मने बेटा दईजो। तो नमे मीने दशा माता दोयों ने बेटा दे दिया, देरोणी तो सवागणों ने बुलान जिमा दी, अन थारी how जिमाई कोनी। उण कारणूं थने दशा माता रूठी दोई how बहुवां ने। जको थे हमें दशा माता रो व्रत करजो, दशा माता री पूजा करजो, जको थोरे हेंग हावड़े जाई। तो वा जान हेंग बात पूरी how ने बताई। How है जको झट देणे री गी, जको आपरे दोई how बहुवां रे डोरा लाई, दोई how बहुवां 9 दिन बातों कही, 9 दिन बात कहन 10वें दिन उठे पीपळे हेठ गी पूजा करने, पूजा करने गी जणो ऊंचो है जको वो उणो बेटो बैठो, अन वा है जको दशा माता ने बीनती करी के हे दशा माता, मारी भूल हेगी, ने हमें मने माफ करो, और मारे बेटा ने घरे मेलो, ने मैं आपरे है जको सवागणों ने आज रा आज जिमाऊं। जण उणने आकाशवाणी हुई दशा माता री के बाई के आज रा आज सवागणों ने जिमा, अन पाछी थू जोन लेन उणने घरे जा, थारो बेटो परणीजन थारे घरे आ जाई। जण how बहू पाछी घरे गी, घरे जान बहू ने है जको उणने पीरियों रे घरे पहुंचाई। और उण दिन रे दिन सवागणों ने बुलान हेंगों ने जिमाई, जिमान पाछी है जको उणो बेटो आगो, दशा माता पाछी मेहर होई तूठी जको जोन सडान पाछी उठे गी, उठे जा ने बेटा ने लाडो कोडो परणा ने घरे लेन आया। तो सा दशा माता उण देराणी जेठाणी तूठी जेड़ी सकल ने तूठजो और रूठी जेड़ी किणने मती रूठजो। तो सा हमारी 10वीं बात पूरी हुई। और आप कोई पहली बार मारो वीडियो देखो, मारी बात हुणो, तो मारे चैनल में जुड़जो, घंटी वालो बटन दबाईजो और धन्यवाद।